अरे सुणै है के स्याणी, कित बड़ रही है? रसोई में बड़ रही थी, क्या हो गया? अरे के हो गया कि उड़ै गोड्डे टूट गए मेरे तो, 2 घंटे लाइन में बिजली का बिल भरण गया था। ये टिंगर किसे कर्म के कोनी, न्यू कोनी अपणा आजकल ऑनलाइन भरण सैं, भर आवैं। न्यू बाबू तू भर आ, उड़ै 2 घंटे लाग गए मेरे। फिर ठीक तो सै, ऑनलाइन में नेट कोनी लागै के? तन्नै तो कहंदी जरा सी लागै सै। अरे तो नेट में तो जितने पीसे लागेंगे ना उतने लागेंगे, वो तो मन्नै बेरा है इतना तो, पागल थोड़ी ला रही है। भरया तो फिर के जोर आ गया, न्यू ए गली नापदा हांडै था। छोटा सा काम बता दे, उसे में रोणी आ ज्या सै। हाँ, तन्नै छोटा लागै है, उड़ै लाइन में लाग के देख, तन्नै बेरा पाट जाएगा। तन्नै इब न्यू कह दे पिलसण मिलै सै, तन्नै 4 घंटे लाइन में खड़्या होण दी, तेरे गोड्डे कोनी दुखैं जिद्दे? तो पिलसण तो नोट आवैं जेब में। फिर यो भी तो काम ए सै, अर ना भरेगा तो मीटर पाड़ द्यां, देर ना लगावैं। क्यों, मेरे एकले के लाग सै औलाद के खात्तर सै, वो कोनी भर आवैंगे? चाले होगे थारे आगे तो। अरे सारी उम्र होगी मन्नै भरती आणी, इब औलाद हो री बराबर की, भर आवैं जाके। ताश बजवा ल्यो, होक्का पड़वा ल्यो, जमाना कहवै अक यो काम कोनी हो मेरे पै। हाँ, इब तो उन कानी बोलेगी। क्यों, बराबर में हो गए हो तेरे, मेरी तो कोई बूझ करै कोनी। फिर के जुल्म हो गए तो, घर के काम तो करया करैं बडेरे आदमी। मन्नै ना बेरा, मेरे सर में दर्द हो रहा है, कई देर हो ली, चाह बणा ले कप। बस, चाह के पीछे या गैस का पीपा बण गया जमा, पी-पी के चाह। पीपा के तो ड्राम बण जा रहे थे, तन्नै के मतलब सै? सुधीर। राम राम। अरे राम राम के भाई, आ जा। इब तो बणाओगी चाह, तेरा देवर आ गया लाडला। हाँ। अरे के है, मेरे बिल बण गया था, 2 घंटे दिमाग खराब हो गया उड़ै। एक यो भी माणस सारी हाण हंसदा रहै सै, तेरे तो माथे की त्योड़ी कोनी उतरदी 24 घंटे। इसका तो रूप रंग ही शायद दे रखा है भगवान नै, हंसदा रहे ही तो। फिर तेरा यो दे दिया माथ। के एसी लाग रही सै, बिल भरै? भाई, एसी के लाग रहा है, ये दो बल्ब जळै सैं, दो पंखे चालै सैं, एक कूलर ऊपर वा बढ़िया ले रही, वो चालै सै, फिर भी 3600 रुपया बिल भर के आया 2 महीने का। अरे, और दिन तो बोल्या कूलर ले आया हूँ मैं। अरे वो ए तो ले आए थे मेरे यार, और कौन सा? ऊपर गर्मी घणी पड़ै चुबारे में, बोला बाबू कूलर सै तो कौन कूलर? देवर, किस तै बात करै सै? हैं? कूलर ल्याणा जरूरी था? भाई, ऊपर चुबारे में धूप सीधी आवै सै, गर्मी घणी पड़ै है, और बाळक उड़ै सोवैं सैं। तो बिल तो तन्नै ही भरणा पड़ा, कोई ना भरै। मैं तो कोनी भरूं भाई, भर लिया, मन्नै तो सारी जिंदगी होगी भरती आणी, इब औलाद भरेगी। रुपये दे दे, भर आऊंगे। अरे रुपये मेरे खजाना तै भर आएंगे भाई, ऐसी बात करै सै। पिलसण कोनी मिली? पिलसण, ओहो, या पिलसण का जिक्र करी थी बे। अरे पिलसण में वा भी घर में लाग जा भाई, किमे इतनी महंगाई हो रही है, किमे कोनी आंदा रुपयां में। देवर लागै सै थमनै, कोई अठन्नी छोड़ दे सै यो। के करूं मैं? सुण ले थारे भाई की के प्लेट लगवा ले फिर, कट्ठे लगा दे एक बार में। मैंने कह दी सतीश, मैं तो किमे कोनी लगवाऊं भाई। ले। या औलाद लगवा लेगी, लगवाओगे तो। सारे गुदड़े औलाद पै लाद दिए, जणू इसके बाप नै भी इसे पे छोड़ दिया था सारा काम। करणा पड़ेगा। देख ले। वो तो सब किमे छोड़ रखा था म्हारे ऊपर तो, खेती बाड़ी सारी संभाळा करता मैं। बुढ़ापे में सेवा औलाद ए करेगी, समझ गया? हाँ, देख लिए। आप तो ना उठ के चाल था मिंडक की तरियां। देख लिए थे ना, सेवा करेंगे बड़ी आली खूब। करेंगे। हाँ। और ये करेंगे। तेरी करेंगे, मेरी कोनी करें। ठीक सै देवर, चाय बणाऊं के? रोटी बणा रही थी, रोटी खा लेंदे। ना, चाह चूह तो कोनी। बाजरे की पो राखी सै आज। काम आया था। के काम आए थे? किमे दामड़ी दे दे सै तो। देख ले, बोला मरी कोनी, मरी की डाल, बोला आंसू कोनी, वो ए बात कर रहा तू भी। मरी क्यूकर, बोला सांस कोनी आया। हाँ, वो दिमाग किसा हो रहे थे, तेरा तो दिमाग सै ना, चा की गैस तो दब गया। अच्छा, न्यू करै, घणा ही जरूरत है, थोड़े बहुत ही जरूरत है, न्यू बता दे। घणे कोनी, 20 एक हजार रुपये। कोई बात नहीं, 20 एक तो दे दूंगा। हाँ, ब्याज ले लियो। अरे, दे, ब्याज में पीसे कोनी भाई, पहले बताऊं सतीश। हाँ, महीना 20 दिन वो बरतै ना तो बरत लिए, कोई दिक्कत कोनी। 20 दिन कोनी, मैं दूंगा 6 महीना में। 6 महीना नहीं तो भाई, बीच में जरूरत पड़गी तो मैं किस में मांगण जाऊंगा रे? थोड़ी पोटली बचाई रख रखी, वो सुण लेगी तो कढवा लेगी, कह दी मेरी टूम बणवा दी। हैं, थोड़े बहुत उड़ै छोड़ आऊं सूं जाके। तेरे तो लागत सै ना दिया तो वो बिल भरणा पड़ेगा और खर्च बढ़ेगा। अरे वो थोड़े बहुत राखणे पड़े मुट्ठी में यार, बाळक के बेरा कोई ना दे, काम अड़ी रास में काम आ जा रहा, पीसा ऐसी चीज जो है। कड़ तै देंगे तो किते काम धंधा करें सके। अरे एक तो जा कंपनी में भाई, कि वो अपणे नई लागी थी उसमें, ले आओ 10-12 हजार रुपये गुजारा चल रहा है, किमे खेती बाड़ी में कर ले, न्यू है, टाइम पास हो जाए। देख ले सै तो दे दे भाई। अरे सै पीसे नै कोनी नाटूं मैं। अरे 6 महीने बिना ब्याज काट देगा? भाई, किमे दे तो दे दी, मुट्ठी बेच के बैंक ब्याज दे दी। दे दे। ठीक सै ना, बैंक आळे ब्याज तो के दे हैं, वो नाम का ए दे सैं। चल तू दे दी भाई, किमे दे तो। ठीक सै ना। इब्बे देगा के फेर आवणा पड़ेगा? मैं रोटी खा के एक बार बैंक में जा आऊं सूं, और पर की पर तन्नै दे आऊंगा। और तेरी भाभी आगे जिक्रा ना करिए, ना दिए उसनै। चोरी है? अरे चोरी आली बात कोनी सतीश, समझ्या कर। दो आने धोरै रहैं तो ए वैल्यू रह आदमी की, ना तो कोई जात भी ना बूझता भाई। ठीक कहे थे, रुपये होंदे आज ती, और इतनी चोरी चकारी करे ना, देख मन्ने अच्छी कोनी लगी या बात। किसी बात करे सतीश, चोरी चकारी ने मैं किते डाके मारूं भाई? ये डाके मारण तो रहण दे, और पहली चा पी ले। ले। ले भाई, पी ले चा। पी ले तू, पी ले भाई, मैं तो रोजे पीऊँ इसका हाथ की, तू कदे कदे आओ से। के बात, एक बात और बताता, तन्ने कहा मेरे धोरे पीसे कोनी, ये पीसे जिक्रा कितना रहा था? अरे सतीश, बुझे दाब लगे मेरे पिए है के माँ, मेरे धोरे चवन्नी कोनी भाई। रहण दे, रसोई में न्यूए ना बड़ रही थी, कान उरे नहीं थे। मेरी कापी चेक कर ले, किम्मे कोनी उसमें। वाह, ये बात सही। सुने, शक इसने भी से तेरे ऊपर है के रुपये से। भाई, मेरे तो किसी शक दूर कोनी हो, सीधी बात है, तू इसे बुरा मान चाहे भला मान। देवर जाणो सो, हाँ। रुपये तो ले रहा से, फिर बालका ने देख नहीं। कमा लेंगे, बालक। ड्राम की ढाल ना हो रहा यो। ऑर्डर पाल आगे रुपये हो रहा से। पाल दिया, पोस दिए, ये उनने मैं आड़े वो सतीश ना हो रहा न्यू। चेक काट के दूंगा। हैं, सतीश? पढ़ा दी, लिखा दी भाई, ब्याह दी, थ्या दी, और क्यों है माँ बाप की जिम्मेवारी? हैं? जिम्मेवारी और भी घणी से जिम्मेवारी तो। हाँ, मरे ताई जिम्मेवारी चल रही नुके देने। ठीक से भाई। ले बताई, उतनी सोन लाग रहा। सुना सा के? ओ लोग, उठ ले। के बात है? के हो गया? नींद पूरी कोनी हो रही? ड्यूटी पे कोन जाना? ड्यूटी पर? दिमाग खराब तो तेरा बोले भागवान। क्या तो है? मेरा क्या हो गया? मैं तो आ रहा आज। तो हमने ही कही थी, अक कल काम है, ड्यूटी पे जाना मन्ने। न्यू तो बेरा होना, एतवार की छुट्टी हो है। चलो फिर, कोई बात कोनी। हफ्ते में एक दिन की छुट्टी हो, उस दिन तो आराम तो सो लेने दिया कर। सोण तक काम चल जावेगा। मैं न्यू कहूँ, चल आज खेत में चल के आवांगे, थोड़ा बहुत काम धंधा देख आवांगे, के कुछ हो रहा है खेत में। चल खेत में तो जाया आवांगा। और नू कही थी कि बाजरे की रोटी बना दिए, वो माँ ने रोटी बना रखी है। वो इतना ठंडी हो लेंगी, फिर उनका ऊ स्वाद ना रहेगा। की बात, घणा टाइम हो गया की? किच्छा फोन? 9 बज रहे से। अच्छा। बेरा कोन पाट्या ने? तन्ने फिर पहली कोन उठा लिया रे? बालक से तू, अगलोरी का ठाणा पड़ेगा, सोना पड़ेगा तू। भागवान, रात ने 10 बजे तू आके सोया था ड्यूटी पर ते, अरे तड़के ही उठ दी, यो तेरे ला कलेश। ठीक से, जै तन्ने मेरी बात का कलेश लग गया है, तो मैं तो तन्ने जंगानी के टाल कर दूंगी। थारा लुगाइयां का तो यो कसूता काम से, माड़ा सा ठाडा बोल जाओ, मुंह मरोड़ दी, बारे कोन लगाऊं, मैं तो न्यू घुस के जगाइए ना ने। तो फिर मैं तो न्यू कहूँ, आज छुट्टी से, चलो बता दिया आपने, और वारी उठ गए तो चलो कोई ना, थोड़ी देर नींद तो पूरी हो जाएगी। मैं न्यू कहूँ, खेत में चल, ओ बाबू एकला तंग होया रहे है। के बात, सिरसम में की निनाण करके आना है? तो हांड फिर के देख के आवांगे, के हो रहा है और के ना हो रहा है। और घर बैठे बैठे मन्ने तो ना बेरा के हो रहा है खेत में। और वो अशोक के करे से? उसकी 3 दिन की छुट्टी थी गेल ने कॉलेज की। उसने पढ़ाई का ही बतेरा रवा है, ठीक से वो पढ़ लेगा। क्यों खामखाई घर के काम में बाड़ो उसने? अरे पढ़ तो लेगा, मन किम घर का काम करेगा जिद ब्याह होगा। पढ़ लिख कर किते लग गया तो जरूरी है कि खेतां में हांडना उन्हें? न लागे इतने तो काम करना पड़ेगा, अगर न लागे इतने भूख कोन लागे। इब जीव होने और बाबू भी से। एक दूबर हो रहा है तमने वो। बाबू कर मेरा सारा से बोझ सिर पर ही। मैं न्यू पूछूं जो वो उसकी पढ़न की उम्र सड़क वाला किल्ला था ना, मेरी बात सुन लिया कर पूरी। उसका बाद तार टूट रहे थे, तार लगाया बारे। गायां का बहुत नुकसान, बाछड़ियां का बहुत नुकसान। खा ले, मैं लगवा आऊंगी, ठीक से? उसने ना कुछ कहा करो। सिर पर चढ़ा ली उसने। देवर घणा लाडला है तेरा वो। लाडले की कौन सी बात से? हाँ, ब्याह होया पाछे वो आपे बन जाएगा, उन्हें आपे बेरा लाग जाएगा कि मन्ने के करना है और के ना करना है। ब्याह होया पाछे तो कोई इसी उसी आ गई ना तो आपे दुश्मन हो जाएगा वो। शुभ शुभ सोच लेने, तेरे की सकारी है। मेरे कोनी, जो देर जेठानी हूँ उसने, उनका यो काम हो से। और अपना के देख ले, रलदू और के। मन्ने किसी का कोन देखना, मन्ने अपना घर देख के चलना है बस। तू बात खत्म। चल, रोटी बनी, रोटी घाल दे। ये बाप जितनी बात करा ने, मन्ने बेरा उतना तेरा पारा बढ़दा जागा। और पाछे दोपहर वाली रोटियां की टाल से। ना, ना, सो जा, के जरूरत है रोटियां की? हाँ, चल, चल, मैं आऊँ सूं। कसूता काम से लुगाइयां का भाई, चल रहा है। ले, एक वो से, उसकी नींद ना पूरी हो रही। अरे क्यों से, सुबह 4 बजे का उठ रहा है, इसकी इतनी एक्सरसाइज है ना पूरी हो रही। 117, 118, 119, 120, 121, देवर। 22, 23। बस कर इब। भाभी। मैं जूस बना के टेक आई। और तेरी इतनी ही ना पूरी हो रही। मैंने तेरे ताईं ना कई बार मना कर रखा है, तू जूस मन्नै बनाया कर, ठीक सै, दूध में केळां नै घोळ दे है, कोई फायदा कोनी, मैं एकला ही दूध पी लूंगा। वो चने भी बाट देखैं सैं। हो हो, देखिए, वो चने खा खा के देख, मेरा पेट लग रहा है। इब मैं 2 किलोमीटर जाया करता, इब मन्नै 6 किलोमीटर जाणा पड़या करेगा। अच्छी बात सै, थोड़ी और वर्जिश हो जाएगी। हाँ, मन्नै मार द्यो। 9 बज रहे सैं अर 4 बजे का उठ रहा है तू, नू देख ले। भाभी, मन्नै कामयाब होणा है, ठीक सै। मन्नै दुनियादारी तै कोई मतलब कोनी, मन्नै टाइम तै कोई मतलब कोनी, किसे ढाळ का भी, बस। तो थारे भाई नै भी किमे समझा दो, उठा के आई हूँ उसनै। उठ तो लिया होगा ना? उठ, मन्नै तो इसा लाग्गै कदे उल्टा ना सो गया हो। फिर सो जाण दे, उसकी छुट्टी है। एक बात बता, थारी तो दोनों की छुट्टी है, म्हारी छुट्टी कद होगी या? भाभी, न्यू कह्या करैं हैं, जिब तू इस घर में बहू बण के आगी ना, तो छुट्टी का तो तू न्यू सोचे ना तेरी छुट्टी होगी। और मेरी बात सुण, अपणा जितना हो ना उतना कर लिया कर, बाकी काम मन्नै बता दिया कर तू। किसी बात करण लाग रहा देवर, मैं काम करण थोड़ी हूँ के यार, काम है कितना, माँ रही अर मैं रही, मिल बांट के कर ल्यां, बस तू अपणी पढ़ाई पर जोर दे। मेरी प्यारी भाभी, तन्नै एक बात बताऊं, जिस दिन मैं our new पढ़ लिख के कामयाब हो गया, नौकरी लग गया ना, उस दिन ना तन्नै एक बढ़िया सी दुल्हन ल्या के दूंगा, ठीक सै, काम करे घर में तेरा आगे आगे, और उस दिन ना तेरे ठाठ बाट के दिन आ जाएंगे जमा, ठीक है? ना ना, मैं तो जुकर तन्नै राखूं हूँ, नुए उसनै राखूंगी। बेचारी नै कड़ै काम करणा आंदा होगा, क्यों आजकल की छोरियां नै कड़ै काम करणा आवै है, वो भी पढ़ाई पे जोर दे रही होगी। ना ना, सोचे मत, तन्नै तो मैं मेरी माँ तै बढ़ के मानूं हूँ, ठीक है? अगर तू इस घर में नहीं आंती ना, तो आज मेरी इतनी खराब माटी हो जाए, ठीक सै, माँ का तन्नै बेरा है, इब यो कर ले, इब यो कर ले। कोई ना। जिब तू नहीं आई थी ना, सच बताऊं, मेरे को रोटी भी पुआया करती माँ। लगदी तो कोनी माँ इसी, मेरे आगे तो वा खुद पोण लाग रही है। अरे माँ के तन्नै इब देखे कोनी, ये सिर दुखै सै, ये मेरे गोड्यां में दर्द सै, ये मेरे पंजे दुखैं हैं, ये मेरे ये हाथां की आंगली दुखैं हैं। अगर जो हाथां की आंगली दुखेंगी तो चून तन्नै बेरा कौण ओसड़ेगा। वो बहाना कोनी बनांदी, के बेरा दुखता भी हो बेचारी का। हाँ हाँ, बूढ़े हाड हो गए माँ के। सही कहा। अरे इब तो तन्नै बेरा है, के तो सहारा मैं अर के सहारा तू। ना, तेरा भाई भी तो है। भाई तो देख बाहर नौकरी करे है, कमा के ल्यावै है, अपणे घर खर्चा चलावै है। भाई नै इतना बेरा है, ठीक सै, इस भाई नै तो इस घर का न्यू भी कोनी बेरा, अक लेणा देणा इसमें के चाल रहा है, जो हो बाबू करे है। ठीक सै देवर, मैं तो नू कहूँ थी, एक दिन बाजार में ले चाल, क्यों तेरे भाई नै तो टाइम कोनी। भाभी, किसी छोटी सी बात कर दी या तो, तन्नै न्यू कर बाजार में इब्बे ले चालूंगा, तू न्यू बता ल्याणा के है? ल्याणा के है, एक दो सूट ले आऊंगी और घर का सामान खत्म हो रहा है। क्यों बेरा ठंड होण लाग गई, माँ बाबू नै भेज दे, आच्छे कोनी लागेंगे, के बेरा ठंड लाग जाए। देखो मेरी प्रिय भाभी जी, बात ऐसी है, रसोई का सामान अपणा भाई लेके आओगा और रही बात तेरे सूट पैसे दे दिए उन्नै। बात सुण ले, रही बात अपणे सूट की, तो दो नहीं चार सूट लेके आ और दो साड़ी लेके आ, ठीक सै, चहकती महकती रहा कर, ठीक है। गली में लोगां नै न्यू बेरा लागे कि या सोमबीर की बहू है, देखो सोमबीर की बहू किस ढाल जावै है, ठीक है। और पां नै घिसड़ा के मत चाल्या कर, मैंने कई बार देखा है, ठीक है। एक मिनट, ठा ठा के चाल्या कर। कोनी कुह्वाणा के, अक या सौखी भाभी है। के भाभी, चाल, चाल, समझा कर। आज तो तू फाइनल कह ए दे, ब्याह करणा कि नहीं करणा, ना तो मेरे घर के किते और ब्याह कर देंगे। चलो आज पूछां उसनै। अशोक, अशोक। हाँ। भाई, वो के बात है? हैं? बात के है? तुम बताओगे ब्याह भी कर भाई। ब्याह तो कर लूंगा, किस तै कर लूं भाई? इस तै कर भाभी तै, और किस तै कराओ? मैं कोनी करता इस तै ब्याह। क्यों? ना, ना, ना। मैं तो बस यूं ही मजाक सा कर रहा था इसके साथ ही। हाँ, तो दिक्कत के है? दिक्कत भी कोनी। ठीक है, म्हारे घर आळां तो छोरी देख राखी है। और मैं किसके घरां जाके बड़ूंगी? और तन्नै या सोच भी क्यूकर ली कि तू मेरे तै ब्याह ना करे? मजाक चाल रहा है के अड़ै कोई? किसी बात कर रही है तू? सुण मेरी बात, कर लेंगे ब्याह, तो मन्नै करणा है अर तन्नै भी करणा है। तू न्यू करे। तो ब्याह कद करणा है? मन्नै के बेरा, थारे घर के कद करेंगे तेरा ब्याह? म्हारे घर आळां नै तो मेरा ब्याह धर राख्या अगले महीने है। ठीक सै, मैं ही पागल थी। देख्या, रिश्त्यां नै खिलौणा नू बणाया जाया करै। 6 साल हो गए, कोए तो नू कहा करै कि भई साल भर में बेरा पाट जाए कि छोरी बढ़िया है, सूधी है, शरीफ है, और इस गैल मैं ब्याह कर लूं। उरे नै मुँह कर ले। अरे एक यो है, किसी और गैल, हद है भाई। सुन। हंस। मन्ने तेरी हंसी का बेरा पाट गया, तू मेरा मजाक उड़ाण लाग रहा है। तू के सोचे है कि मेरी फीलिंग के साथ खेल लेगा? ना, गुंजन इतनी भी बावली कोन्या। ये सुन लेगी? कोनी सुनती मैं। पागल है, एक छोटा सा मजाक बर्दाश्त कोनी है तेरे कन। ठीक है, अरे मैं तेरे ते अलावा कित्ते ब्याह ना करूँ। ठीक यो मजाक था? क्या दर्द हो गया? कोनी होया। हाथ मत लगा, दूर तै बात कर। तू मेरी जान है। मैं कुछ भी कोनी तेरी। जान तो तेरी वा, जिसकी गेल पहला रिश्ता करवाण लाग रहा था। अरे किसकी गेल है भाई, तू इसने बताइए, मैंने किसकी गेल, म्हारे घर किते जिक्रा करया है, हैं? ना हो। ठीक। कोनी करया। पागल, यो सारी बार मेरे घर में रहे है। अरे मैं तन्ने छोड़ सकूं के? मैं मेरी सांस छोड़ सकूं हूँ, लेकिन तन्ने नहीं। कहंदी हो तो तेरे कदमां में जान दे दूं मैं। पागल है के? मन्ने तेरी जान कोनी चाहिए, मन्ने तो तू चाहिए। हाँ तो फिर तू बस यार ले, मन्ने तो एक छोटा सा मजाक ही कर दिया, उसमें तो तन्ने पहाड़ ढा दिया जमा ए। आइंदा ऐसा मजाक करने की जरूरत नहीं है मेरी गेला। आइंदा ऐसा मजाक होवे ही कोनी। बात सुन, 3 दिन और रुक, तू मेरे घर की बहू होगी। सच्ची में? हाँ, हाँ, ठीक। तू टिकर के देख, सपना कोनी, सच्चाई है यार। हाँ। और तू इतनी क्यों डर गई थी तू? डरी कोनी मैं, बस। यार, तेरा मेरे पे हक सै, ठीक? तू न्यू भी कह सके थी, आगे जाऊंगी तो तेरे घर जाऊंगी, ठीक है, कर ले जिससे ब्याह करना है। यार, तू तो एक बस, मैं बताऊं? जबरदस्ती के रिश्ते नहीं चाल्या करे अशोक। तेरी मेरी जबरदस्ती ना है। अशोक, आज तो या बात तन्ने मजाक में कह दी है, लेकिन अगर तू मन्ने धोखा दे देगा ना, तो मैं कित्ते की नहीं रहूंगी। तेरे मारे मन्ने अपना सब कुछ छोड़ रखा है, सुख, चैन, संसार, यहाँ तक कि अपना परिवार भी। भाभी, यो तो मजाक कर रहा था, यो तेरे बिना ना रहवै। बस, ठीक है। ये तो तन्ने इसके मुंह तै ही सुन ली, अक मेरे मुंह तै और क्यों सुनना है? अगर यो मजाक मैं करूँ तो फिर तेरे दिल पे के बीते? के तो अगले ने जीते मार दूँ और के मैं मर जाऊँ, फिर तेरा कुछ ना होने दूँ मैं। तो बस, तो फिर बाकी तो मेरे भी कोन्या रही थी। फिर भी इमोशनल तै हट जा, हैं? एक बार मुस्कुरा दे। ये 2 दिन बाकी हैं, मैं भी खुशी खुशी काट लूंगा। ठीक सै, मैं जाऊँ। कित जा है? बस यो तेरा मजाक थोड़ा भारी पड़ गया। ये बूटा कोन्या, और ना मेरे बस की और बात हो तेरे तै। सुन गुंजन, चल खाना खा के ना, और फिर तू निकल जी, मैं भी निकल जाऊंगा। ना, मन्ने भूख। मान ले लाडू। कह दी ना। देख लिए फिर, नहीं तो मैं एक्सीडेंट में मर जाऊंगा जाते नहीं। पागल है के? मरे तेरे दुश्मन। आइंदा बात मत ना कह दिए। ये खाना खा के चल लगी ना? चल लगी? पक्का? हाँ, पक्का। चाहे तू मन्ने कित्ते ले जा। चल तो फिर। और सुन, ये तेरा 2-3 दिन वाला झंझट खत्म कर दूं तो ठीक कोनी रहे? मतलब? मतलब, मेरा मन न्यू कहवे है कि शादी आप इब्बे कर ले। ये फिर मजाक करने लग रहा है। पक्का फाइनल है या भी, ठीक है? खाना बाद में खावांगे, घर में चल के ना, ठीक है? चल शादी करांगे, तू म्हारा गवाह है, पक्का? हाँ, पक्का। बस। हंसना है, कभी रोना है, पाना है, कभी खोना है, किस्मत का तो यही फसाना। गोबर पाथ के कोनी आई, गेर के आई सूं, और पथवार नै उठ ल्याई, और कुकड़ी बदल आई, बस। मन्ने के ले चलदी माँ, गोबर भी पाथ आंदे, वो मैं भूंड लाके पाऊंगी। चाले पाड़े किमे, मैं तेरी सासू हूँ, अब तू मेरी सासू बन रही है। ए माँ, गरम ना हो। गरम की कौन सी बात है? अरे ये भाभी बड्डी। तन्ने न्यू बेरा है ना, घर में मेरी ए चालै सै। माँ, तेरी चालै है घर में, तू चिंता ना मान। सत्यानाश, ये के सै? मैं तो लुगाइयां के आगे हाथ जोड़ती हांडूं, मेरे छोरे खातर कोई रिश्ता देख द्यो, अर यो बल्लोन ठाई हांडै सै। फिर क्यों किसा का हाथ जोड़े तू माँ? ठीक सै, इब देख घर में बहू आ गई ना। तेरे तै या उम्मीद ना थी मन्नै, अक मेरी उम्मीदां के ऊपर नू पाणी फेर देगा। 9 महीने पेट में राख के, अरे तू सुख में राख्या, अर मैं आले में रही। तेरा पेट भरया, अर मैं भूखी रही। आज या सलाह दी तन्नै। माँ। वाह बेटा। सुन, ये बात ना स्याणे की ना होया करे हैं। अर देख, सब माँ बाप अपने औलाद पे तो यो तो करणा फर्ज बने है। अर देख, मेरा यो ही फर्ज बने, मन्नै थारे खातर बहू ल्या थी। हाँ, किसे के ब्याह सगाई ना छोड़े मन्नै, क्यों ना छोड़े थे? कल मेरा शौक नै ब्याहूंगी ना, वार फेर आओगी, या वार फेर आई। इतने बड़े बड़े सपने ले रखे थे मन्नै, धन आओगा, देड़िया ती घर भरेगा। वाह बेटा, खूब करया। अर किसे नै कोनी देखे था, मैं उरे तै आई हो, नाक कटवा के गेर दी तन्नै जमा मेरी। जै कोई वो धन का घर भर देगा, कड़े सोओगी पाछे, हैं? धन के ऊपर है। माँ, देख, चाहे किमे कह, ठीक सै, जब राख दी हो तो इस घर में रह लेंगे, और नहीं तो हम चले जावांगे। हाँ। देख, के सुथरी बात कहवै है। भाभी, मन्नै तेरे तै एक दिन के कही थी? सुन, इसे बात के ऊपर मेरी एक शर्त सै, अर वा शर्त इस बड्डी तै करी थी, अर उसे शर्त पर राख रखी है। जब वा शर्त मंजूर हो तो उरे रहोगे, अर ना तो कोई ठिकाणा ना सै। माँ, किसी एक शर्त की है, तेरी 36 शर्त कबूल सै मन्नै। बस एक ए कर दियो। सुन ले पहले बताऊं। 36 की जरूरत कोनी। हाँ। जै इसनै छोरी जाम दी तो इस घर में कोई ठिकाणा कोनी, अर जै जाम दिया पोता तो जगह मिल जाएगी। पर माँ। के पर माँ हो रही सै? के बोला गया का है? माँ, छोरा होणा तो भगवान के हाथ में है, मेरे हाथ में थोड़ी ना। भगवान के हाथ में कोनी, तेरे हाथ में है। अर सुन गया शर्त? कोई ना बेबे, तू टेंशन ना मान। जब तेरा और देवर जी का प्यार सच्चा होगा ना, तो ये भगवान जरूर सुनेगा, जुकर मेरी सुनी है। अच्छा, ओ ब्रह्मा विष्णु चाली ज्ञान देण नै खड़े हो गया रे, अक बड़ो भी के भीतर नहीं बे। आज बेबे, आजा। बेबे तो किमें गा रही है, सोच में बड़गी। आजा, आजा। माँ तो नुए बोलती रहा करे। और माँ तो नुए बोलती रहा करे, बिना पीसा का रेडिया है, इसका बटन ए कोनी बंद होण का। एक की न्याल हो रही सै। सुणै के, देख, मैं गलती मानू हूँ, मेरी वजह से तेरी बेइज्जती हुई है। और कोई बात कोनी, माँ की बात अब सारी। आंदे हाथ जोड़न लग गया। ले, पहले पाणी पी ले। भाभी, तन्नै कोनी बेरा सारी बातां का। ले, ले। हाँ, तू तो फेरे लेके आ रही है। देवर, इसका नाम तो बता दे, के सै? नाम है इसका गुंजन। हाँ, प्यारा नाम सै। ये मन्नै कोनी बेरा, प्यारा है, किसा है। एक तो मनपसंद लुगाई लिया आया, देख मुंह देख इसका क्यूकर बना रहा है। देख। माँ नुए कहंदी रहे, कुछ कोनी। ठीक सै, मेरे तै भी आंदे नुए कही थी उसने। देख, भूंडी भूंडी ना बोले, एक तो मनपसंद लुगाई नहीं, ठीक है, या ये मेरी धर्मपत्नी है। तो वा कौन होया करे? अरे वा वो है, ठीक सै, तू पुराणे विचारां में चली जा कई बार। नू बता दे, के खाओगी? कुछ ना खाणा। ना, नू कोनी चालै। बता दे ना। इसका मुंह सा उतर रहा है ना, भूख लाग रही होगी। किमें खुआ के ले आया के नुए ले आया? भाभी, किमे कोनी खा राख्या सवेरे का। सारा दिन बस ब्याह आळे चक्कर में हांडी गए। ठीक है, वो कागज बनवाए कोर्ट आळे, सीधी लव मैरिज करी है। देवर, इब तो घर नै आ रहे हो, इब तो किमे खा ल्यो। हाँ, तो इब सांझ हो रही है, किमे बनाओगे ना जिद्दे खावांगे। तो मैं जब तो पूछण आई हूँ, बता दे बेबे, के खाओगी? ना ना जीजी, मैं बणा दूंगी अर आप खा लियो। किसी बात करे है तू? आज तो बढ़िया बनाया खा ले, ठीक सै, तड़के बणा लिए तू। किसी बात करण लाग रहे हो? बात तो मैं ठीक करूँ हूँ, मन्नै बेरा है तू काम तै ना घटै। इब आड़े रहणा है, अर आपां नै बनाणा, अर आपां नै खाणा है। एक दिन तो मेरे हाथ की खा ले रोटी। मैं है ना, तन्नै तो फेर देखूंगी। क्यों? ना टेंशन ले, तू गिलास दे मेरे। तू इसका बेकाम का बहम ना बाढ़ै, फेर देखूंगी। आड़े जो बात है ना, वो बता दे। तू एक बात बता। हाँ। मेरे तै कोनी बता सका था अक गुंजन नै लेके आऊं मैं? तू तो चलता फिरता अखबार सै, तेरे ताईं बता दूं तो फिर तो या ब्याही आए जाए। मैं माँ नै भी बस आऊंगी। के? ढंग तै बात कर ले। जा, ठीक सै। फेर देखूंगी, बतला ले इससे। बतला ले इससे। मेरी भाभी ना नेचर की ठीक है, देख ले जमा न्यू भुरभुरा स्वभाव है, जो बात कहनी हो ना सारी मुंह पे कह देगी। आपकी भाभी का और आपका नेचर बाळकां ही राळा है बिल्कुल। जिस तरह दोस्त होया करें ना आपस में, नू है। हाँ, बाकी ना कदे भी मन्नै किसी चीज नै, मन्नै कह दिया ना, यो बणा दे भाभी, तो वो ही बणा के दिया। चाहे मेरी माँ ना कितनी झिकी जाओ। अर माँ के ना घणी दिल पे मत ना लिए बात ना। कदे तू आड़े सूख सूख की जमा ए हो जा लीकड़े बरगी। पर श्याणा, अगर म्हारा छोरा नहीं होया तो फिर तो माँ हमने घर ते काढ देगी। लेगी ना बात नै उड़ै ए। मैं तो भुलाण लाग रहा हूँ तन्नै, अर तू भूलती कोनी। आराम करेगी ना? सर में दर्द हो रहा है। तू ना कर, मैं तो यार दोस्तां में हांड के आऊँ कोई देर, ठीक सै, मिल आऊँ, फिट आऊँ, उननै भी बड़ी खुशखबरी दे आऊँ, अर तू इतणा आराम फरमा दे। जरूरी है के जाणा? समझ्या कर, तड़कै उलाहणा देंगे, ब्याह कर लिया अर म्हारा बेटा डर गया होगा दो पेटी बियर तै। ठीक सै, तो फिर सांझ तक आ जाइए। आ जाऊंगा मैं, जल्दी आऊंगा, अंधेरा होणे तै पहले मैं घर में मिलूंगा, चिंता मत मानो आप, ठीक है? ओके, लोट जा। ले वा रोटी तो खावै कोनी, शकरकंदी बणा के दे दे। अरे भागवान। हाँ, के खुशबू सी उठण लाग रही है। खुशबू ए उठेगी, खुशी का दिन सै। के बात, नहा री सै? ये बालकां आली बात ना करै, रोज नहाऊं हूँ। अच्छा रे। हाँ, आज तो खुशबू और किस्म उठ रही है। किस्म उठ रही है? थारी बोड़ी आ रही है नई। बोड़ी आ रही सै? हाँ। बोड़िया के, वो मामा आला छोरा आ रहा है? मेरी दुराणी आ रही है और अशोक की बहू आ रही है। अशोक की बहू? अशोक नै कद कर ली शादी? कर लिया वो भी, कोर्ट मैरिज कर लिया। जो काला थोबड़ा लगी सा, बताई भी कोनी उसने। छो मना आवै, वा एक माँ तो इब चुप, मुश्किल ही चुप करी है, इब तू हो जा चालू। के बात, माँ के बोली? अच्छा भला बेरा था ना उसकी के शर्त है, जिसी मेरी शर्त थी, इसी उसकी टेक the. अगर छोरी होगी तो घर तै काढ देवांगे, अगर छोरा हो गया तो याड़ै रह जागी वो। भगवान जाणै भागवान, माँ किस दिमाग की बणा रखी सै, न्यू कोनी सोचदी कि तू भी एक छोरी सै। न्यू सोच लेगी तो घर बसे नहीं जागा। ना, घणा वो साधन इसमें छोरे में धर के राख्या सै, बेरा कोनी। के बात है, अशोक मिला कोनी? बाहर नै गया है वो। मैं तो सीधा आंदे ए रसोई में आया सूं, वो बेरा कोनी के बणावण लाग रही है। कोई ना, गया होगा अपणे यार दोस्तां धोरै, आ जावेगा अर फेर पूछ लियो के करके ल्याए हो। बाकी सारां की मनपसंद सब्जी भी बणी है, मिठाई भी बणी है, थम भी बता दो के बणाणा है। अरे मेरी पसंद तो उनकी पसंद में सै, जो वह भाई अर बोड़िया खुश सैं नै, उसमें सै। माँ तै बच जां नै तो बढ़िया सै। मैं बताऊं, जिसी आपां देख के आवां ना, जब भी इसी बहू कोनी आवै, सुथरी आ रही है। तेरे तै भी सुथरी है? क्यों, मेरे तै सुथरी के हो नहीं सकती दुनिया में छोरी? ना, तेरे तै सुथरी सुथरी तो बहुत सैं, मन्नै एक बात सै, अपणी गाल में कोनी भागवान। इब आगी फिर। अच्छा। हाँ। जब ये न्यू झालर आला तू पहर के चालै है ना, जे न्यू कहैं बोली, "आ जा सै मेरे की बहू।" चलो, थारी तो मान बढ़ाई होने लाग रही है। मान बढ़ाई की सही बात सै, इसमें गलत सै? मैं न्यू कहूँ, माँ गरम हो रही है, माँ धोरै ना चले जाइयो, ठीक सै? नहा के ना और अपणा कमरा में हो ले। अरे तो जाणा तो पड़ेगा उसके ना, कि कन्नै जावांगा जिद्दे सीळी होगी। ना जाइयो, आपे ठंडी पड़ लेगी काल तै ही। अर बाबू? बाबू बाहर नै जा रहा है, बेरा नहीं बेरा लग गया है कि ना मन्नै तो। बाबू नै भी कोनी बेरा? हालांकि बता दिया होगा माँ नै, आ लिया होगा बाबू भी। क्यों, मैं तो रसोई में लाग रही हूँ जबकि। अच्छा, वो माँ तो भीतर बैठ गई होगी, गुम होगी नहीं। चलो कोई, माँ शकरकंदी बाल दूँ एक बार। के बात है, ठंड ज्यादा हो रही है? के बहकी बहकी बात करण लाग रहा है? अच्छा, शकरकंदी का हलवा बणावेगी, ठीक सै बणा ले, नाराज ना होया कर। हाँ, ठीक। तू भी माँ बरगी होंदी जावै सै। ठीक है। एक आधी सुणनी है, के जाओगे? ना, ना, मैं जाऊँ, उसनै पूछूँ, अशोक नै पूछूँ, कड़ै यार दोस्तां में जा रहा, फोन करूँ उसनै, पूछूँ कि जा रहा है, ठीक है ना? ठीक सै, पूछ लियो। और आऊँ हूँ मैं। इतने दिन हो गए, इब इसका बालक होण दो सै। अर चाहे छोरा होइयो, अर चाहे छोरी होइयो, राखूं मैं भी कोनी। मैं भी पूरी जिद्दियां की सूं, पसंद नहीं है मन्नै या, देखी भी अच्छी नहीं लागती। हर एक माणस सै, उसके तासे पूरे कोनी होंदे, कदे भाण का गमीणे अर कदे तास। खा ली इस आदमी नै भी मैं जमा। आ जा। उम्र तो घणी बड़ी ले रहा है, घिसड़ घिसड़ मर रहा। घणा दुखी पाऊंगा। के बात है? के बात की ढाल उदास हो रही है? उदास भी ना हो, घर में खड़ी का भी जी कोनी लागदा। ल्या राख्या। जी की ढाल लागा, न्यू बता दे ना। तरीका बता दे कोई। के तरीका होता, बस के बताणा होता थारा आगे। जो करणा हो, करणा ही समझ। टेंशन राखे दिमाग में। तो के ढाल जी लागा, न्यू बता। जो होगी सो होगी, गेर माटी, कोई बात नहीं। मन्ने, ठीक सै, सोहणी ढाल बस यो बालक हो जाओ, बस बालक की बाट देखूं सूं। कोई बात नहीं। न्यू कहा करें, सुन मेरी बात, जो बिंद गी सो मोती, हैं? अगले भाग में न्यू लिख राखी थी, इसने पल्ला पकड़ राखा था, आगी, किसे बहाने से आई हो चाहे। तो फिर मैं क्या कहूँ इब? उसे बात पर आ बड़ी होण लाग रहा था तो। तू सारी बार उदास रही जा है, ज्यां तै कहूँ हूँ, अपना शरीर का लहू जलाण में किमे फायदा कोनी। हो रे सै मोती रे, मन्ने कोनी बेरा, नींद ना ले। घाम लागे सै, मैं आंखें कोनी खुले। तो न्यू कहूँ मैं, इलाज भी के सै फिर? इलाज हो तो बता दे, ले आज घर तै बाहर काढ दूंगा। फिर मैं बोली ना कोनी इनकी मैं। अब चुप रहण का यो भी फायदा ठाओ हो, चुप रह दूं तो टिकण द्यो ना, तेज बोलूं तो टिकण द्यो ना, अगर मैं लुगाई की चाल सै। ठीक सै, ये बोड़िया के बालक सै पेट में। सुख शांति तै रहण दे, और तू भी सुख शांति तै रह। तो सुख शांति नै मैं ढोल बजाण लाग जाऊं? अरे, वा न्यू सोचेगी, देख, मेरे बालक पेट में सै, इसके माथे त्योड़ी पड़ी रहे हैं। फिर, या तो मेरे तो परंपरा है मेरी तो। मैं तो मेरी माँ नै जामी नै जिद के त्योड़ी पड़ रही सै, इब के मन्ने कोई न्यारी गेर रखी सै? अरे, वो अशोक भी न्यू सोचेगा, माँ जो है ना, बेरा ना के दिमाग में ले बैठी सै। बेरा सै अशोक नै, मेरी माँ की सीख सै, ठीक सै। ठीक सै, तू के बात नै ऊपर आण दे मेरी। डंगरां नै सानी भे। जाऊंगा ये भी। हाँ, गोबर मैं गेर दी हांडी जाऊं, सानी तै भेंदा हांडी जाइयो। इनका तो पर्दे लाग रहे सै जमा। तू न्यू करिए, चाह बना ले, फिर दो घूंट उड़े पी लेंगे, मैं सानी भेऊं इतने। नौकरानी ना लाग रही, तेरे बहू बेटियां नै कह दे, वो बना ल्याऊंगे, दे आऊंगे तन्ने, ठीक सै? मेरे पर ना बणै कुछ, मन्ने ना कह्या कर। चाह भी कोनी बणे तेरे पै भी? कोन्या बणे, दो दो घर में बहू आ रही, इब भी चाह मैं बनाऊंगी। ठीक सै, मैं बनाई पी जा, फिर तो शांति हो जाई तेरे। बहुआं नै ना कहवै, ऐसा खतरे का आदमी सै, उननै कहंदे नी तो आंख दुखै सै। मैं किसे नै कोनी कहूँ, तन्ने भी ना कहना। डर लगता होगा, मन्ने डर ना लागे। सुन गी? बहुआं का, और किसका लागे? डर ना लागे तो उननै के डर लागेगा? मेरा तो तू आदमी सै, और तू उनका तो सुसरा गड्ढा सै। तो जद्दे तो मैं तन्ने जा, ठीक सै, खड़ा हो ले। कह रखी है बस। आंधी सुआ सारी खाट को परेक लाई नहीं उड़ रहे सै, पीवा का ये था। पड़्या रहूं मैं। हाँ, पड़्या रहा कर, तू बाहर पड़न जोगा सै। और उननै पानी भी प्या दिए, और आंधा दूध काढ़ लेइए। लियाऊंगा, लियाऊंगा। हाँ, लियाऊंगा, लियाऊंगा। तू पड़ी रह चुपचाप। चुपचाप तो कोनी रहूं, मर्दी मर्दी बोलूंगी एक बार तो। चुप होण का दिन तो मेरी माँ नै जामी ए कोनी थी मैं, बावला। गुंजन, क्या हो गया? पेट में दर्द हो रहा है जीजी। तो पेट में दर्द हो रहा है, तू याड़ै के करण आई थी? खड़ी हो, आजा। माए! तेरे तै नाटी थी मन्ने। के हो गया? के सै? माँ, मन्ने लाग है। हाँ, मन्ने बेरा सै, मन्ने ज्ञान ना सिखा, बाल खोंदू सै। फिर मैं चली जाऊंगी माँ, मैं ले जाऊंगी। मन्ने सारा बेरा सै, ठीक सै? न्यू कर, न्यू कर, और चल। चल तो। माँ, मैं भी चाल पड़ूं। ओ, तू पड़ी रह ले। ओहो। लेके तो गई है माँ, लेकिन मन्ने इसका स्वभाव का बेरा है, कोई सा घर नै भी कोनी, ना गेली चले जांदे और ना मन्ने लेके गई, बेरा ना के रहवेगी। ए भगवान, जुकर मेरी सुणिए, नुए उसकी भी सुणिए। ले, एक बार मैं फोन करके बता दूँ ना। मैं करवाऊंगी इसनै बालक। या तो के सोचै थी, अक छोरा जाम दिया और घर पे राज करूंगी। आड़ै सी फेंक आऊंगी, कोई कोन देखा, खा जाएगा किमे। ना बीरबानी। अर इस टाइम इब्बे आई थी या, अर इब्बे उल्टी चाल पड़ी। के करके आई है भाई, देख के आऊं। बाळक सा की रोण की आवाज आवा है। हैं? बाळक? ओहो। बोल, बाळक नै गेर गी। घर में ले जा। और अपणे गाम की भी कोनी या बीरबानी, और कलयुग में तो कसर कोनी। देख कितना भूंडा कलयुग आया है, के बेरा कुण थी, और देख पाप नै समझ के नै आड़ै गेर गी। हळके हळके चाल। भगवान, फिर के। गुंजन, माँ, बाळक कित सै? डट जा। माँ, बाळक कित सै? एकली क्यूकर ल्यावै थी इसनै? के बताऊं तन्नै? गुंजन। इसकै आगे के पूछा सा या बात? के हो गया बेटा? आराम तै। चल, चल, खांसी ना करै। ये बताओगे के मेरे तै? बताऊंगी तेरे तै, इबे बता दूं। भगवान नै वाही बात सै कि मैं दिया भी, अर वो भी ढंग का ना दिया, ना छोरा था, ना वा छोरी थी, के बेरा के था, अर वो भी मरे उड़ा होया था। हाँ, इसकै आगे पूछ ले तू तो, बिघनण है। थोड़े डॉक्टरां नै बेरा ना के करया सै। बाबा, मेरी माँ कड़ै है? तू बतांदा तो कोनी। बेटा, के बताऊं इब तन्नै, हैं? तेरी माँ कित बताऊं? प्रीतम। सतीश, आ जाओ। के बतला रहे हो? बस किमे बतला रहे ना। जा बेटा, तू खेल ले बारणै। बैठ सतीश। ये टाबरिया तेरे तो कई दिन हो गए देखदे नहीं। मैं इसे एक पूछणा है, टाबरिया किसका है? सतीश, इस टाबरिये के बताऊं तन्नै, मेरे समझ तै बाहर हो रही है। और आज भी वो है ना, मेरे चेहरा आगे वो सीन घूमण लाग रहा है। अच्छा। म्हारे गाम में, लेकिन म्हारे गाम की कोनी थी, मन्नै सारा तसल्ली कर ली। इसी कौन थी, के जिक्र है, मेरे समझ तै बाहर सै। भाई। के लुगाई थी, के चक्कर था, के हो गया ऐसा? समझ तै बाहर तो मेरे भी हो रही है, फिर मेरा पकड़ में आई। कोई टूणा टाणा करगी, के करगी? अरे टूणा कोनी करगी। तो? यो छोरा गेरया था उसनै। छोरा नै कड़ै? हमारा अड़ै बड्ढा में गेर गी वा रोड के सहारे। अरे तेरा भला हो जाए। और उसका फोटो दिखा सकूं हूं मैं। दिखा। फोटो दिखा दूंगा मैं, देखे। लेकिन जिद का मैं है ना उसनै, लेकिन बहुत परेशान हो रहा हूँ। हाँ, इतना है, मन्नै यो छोरा पाल दिया, लेकिन बार बार यो है ना आपकी माँ की पूछे है, इब इसकी माँ की मैं के बताऊं? मैं भी बताई नहीं मेरे ते के बात है के नहीं। देख सतीश, या बीरबानी है, या देख, या बीरबानी है भाई। ओ, ठीक। पिछाण गया। पिछाण गया। पिछाण गया? बिल्कुल। सच में? सच में। जाणै है तू? वो अपणे गुआंढी। गुआंढ की? हाँ। देखी तेरी? बिल्कुल। अच्छा, मेरे तो कदे नजर में कोनी आई भाई। ना, पिछाण गया, कई साल तै जाणा है, आना जाना सै, चौगरदे घूमा हाँ। हाँ, तो ये भी कई साल की बात होगी, आज की कोनी। तो इब के करना? मैं खेत में तो आऊँ था। हाँ। और वा रात का टाइम था, बज रहे होंगे 10 का आसपास। मैं पाणी लगा के खेत में तै आवण लग रहा था, और वा एक बार तो न्यू जांदी दिखी मन्नै। मन्नै सोची कोई भाई जंगल पाणी जांदी होगी, मन्नै के बेरा क्यां खातर जा है। उल्टी वा उड़ी ना, जिद वा मेरे जड़क के लिकड़ी ना, जिद मन्नै जांदी जांदी का और लाइट लेके न यो फोटो खींच लिया उसका। फेर है ना, मन्नै एक दो मिनट खड़े होके सोची, भाई कुण बीरबानी है, के करण आई थी, ईब आई थी, हाथों हाथ या उल्टी चाल तो पड़ी। एक बात और सै, या छोरी नै तो न्यू सोच के बगा दी भाई, या दूसरा बिराना धन सै, और भाई खर्चा लगाणा पड़ेगा, ब्याहणी पड़ेगी, सौ कुकर्म खाड़े, अरे छोरे नै बगागी। सतीश, मन्नै तो न्यू सोची, अक या अपणा पाप छुपावण खातर यो काम करया है। मन्नै न्यू कोनी बेरा, अक या थी कौन। जुल्म सै भाई ये तो, देख, ऐसा काम तो, ये तो मना फेर मन्नै है ना, बाळक की रोवण की आवाज आई। खड़े खड़े ना, फेर मेरा रोम रोम खड़ा हो गया। हाँ, या बीरबानी तो बाल गेर के गई आड़े। चालां फिर? कित चालां भाई? चाल, मैं तो माणस पकड़ा सकूं तन्ने भाई, सीधी बात सै, बाकी तेरा काम सै। पकड़ा देगा? बिल्कुल है। चल भाई। चाल। चल। आ जा। इसी के बात करी तन्ने, और डोढ़ जुल्म होण लग गया तो चाले ही हो गए। मैं बाड़ूं इसने भीतर। खड़ी हो। बोल ना। के बात? इस घर तै लिकड़ जा। के कही थी? अक मेरे बेटे की नाम ना चलाओगी तो इस घर में रहेगी, नहीं इस घर में कोई ठिकाना कोनी तन्ने। ठीक सै? माँ, के कहण लग रही है तू? ठीक कहण लग रही हूँ। के बात है? के रोला मचा रखा है? सही मचा रखा है रोला। क्यों? क्यों का क्या मतलब है? मन्ने क्या पूछा है? इसने पूछ ले। किम बात भी होगी? बात क्या है? या नाम ना चला सकती तो क्या करूंगी इसका रे? पूछूंगा इसकी, अक आरती तारूं। ये बूढ़ी होगी के या? न्यू बता दे। मन्ने ज्ञान ना बांटा। और तू क्या सुन रहा खड़ी खड़ी? माँ। पागल हो रही बता है? दी तन्ने, लिकड़ ले। बसा बसाया घर। मैं पागल हो रही हूँ, आगे लड़ जिए। ना देख लिए फिर, आज वो हो जाएगा जो नहीं होना चाहिए। फालतू ना बोले, तेरे ताई कह दिए मैंने। मन्ने भी कह दी ना, फालतू ना बोल जिए। अरे लोगां ने तमाशा मत दिखा। ना, ना। माँ, क्यों तमाशा दिखाण लग रही है गाम में? देख। खबरदार हो जा, गड़ी है तो। अरे तेरे क्या की रोटी खाया? क्या बात खा रहे है या? डटो एक मिनट। सुनो। भाई कित जा गया बहू? डट जा, क्यों जा गया? पागल हो रही तेरी भाभी। थम कौन हो? हेलो, कौन है मेरी बहू मैं काढण वाली? एक मिनट डट जा। हाँ, ये क्या देख? पिछाण। या थी। हैं? या थी। या थी? या थी? कित? के हो गया? यो भाई कौन सा है? के मतलब से बताओगा? इतना जुल्म है? पिछाणा इसके इसने? ना जी। तै गेर के आई होगी? गेर के, गेर क्या आई माँ? कोल्ड ड्रिंक बगाए कड़े, वो कड़े बताओ था तै। पूरे बड्डे में। हाँ। माँ। बालक ने? टाबर होया था किधर है? होया था? यो रहा। ये तो रहा। यो रहा। तेरा पोता है यो? हाँ, पोता है यो। अरे पापण। भगवान तेरा कित भला करेगा? कीड़े पड़ेंगे तेरे दो दो गज के। इब क्यों काढे है? टाबर कोनी होंदे के? न्यू के टाबर कोनी होंदे, इन्हें घर तै बाहर भेजूंगी। तेरे करेड़े सैं ये पाप। किस बात की दुश्मनी काढो थे माँ? मेरा फूल सा बालक तन्ने एक माँ तै अलग कर दिया। माँ, तन्ने कती शर्म नहीं आई? कम तै कम तू न्यू तो सोच लेती, तू भी एक माँ है। अरे वो सै कड़े तेरा लाडला, हैं? लाडला भी आड़े सा, जैसे जा रहा होगा। तू तो नहीं, यो चेत कोनी के, के टाबर होया सै, के नहीं। भाई, मैं तो था कोनी आड़े, मन्ने के बेरा था। एकली लेगी थी के? एकली लेगी है यार। म्हारे तो चाचा न्यू कही थी, अक बेरा कोनी छोरी था, अक छोरा था। बेरा ही नहीं के होया है। मैं बताऊं जी। और वो भी मरया होया। म्हारे तो माँ न्यू बोली, ना तो न्यू बेरा यो छोरा है, अर ना न्यू बोली छोरी है, अर मैं तो उसने दाब आई। मन्ने तो अंधेरा में कुछ भी कोनी दिख्या जी। यूं कौन दाब के आएगा तो? दिख्या, मन्ने दिख्या था, फोटो है मेरे धोरे गेर दी की। क्या हो रहा है? शाना। ये हो रहा है, बुझ ले भाई, आ जा। एक बार इसने पूछ लो, देखियो थारा फूल बरगा छोरा खड़ा थारा धोरा। यो अपना म्हारा छोरा? हाँ, मेरा पोता। माँ तो न्यू कहती कि और आल जंजाल था, बोले वो टाबर है ना था। माँ तो झूठ कहो थी। तो किम भी हो करना तो ले आया करें। बेटा, और एक मेल लग गया था, मैंने सोची बहू देख के घबरा जाएगी। फालतू बोलने लग रही है। ना। सर आगे झूठ बोलना, शर्म कोनी आती तने? डूब के मर जा, तू भी औरत से एक, हैं? तेरा जमा भी रहम कोनी आया दिल में। अरे लुगाई। बस, किमे कोनी माँ, तू माँ ना है, बेटी। तू सच्ची में डाण है। मन्ने माफ कर दे बेटी। किसका पायां पड़े तू? माफ कर दे बेटी मन्ने, बहुत बड़ा पाप हो गया मेरा हाथ तै। अगर माँ और भी पाप करना मैं इसकी माँ नहीं होऊं ना, तो माँ अपना जरूर माफ कर क्या करवाना था ये? लेकिन पर बालक कोनी होंदे, बाहर काढ ना घर से। जुल्म हो गया। खड़ी हो, ठीक है। न्यू हाथ जोड़े तेरे पां पकड़े के मैं ना हो, ठीक से। इनका जवाब दे मेरे, तू जवाब दे इनने। अरे तेरी पिछला जन्म गेली कोई दुश्मनाई थी इस बुढ़िया के लिए, न्यू बता दे मने। क्यों करे मत नहीं। ठीक है, इस बात की सजा या है, मैं ये घर छोड़ के चली जाऊंगी। बस। तू घर छोड़ के ना जा, तू न्यू बता दे, करया क्यों तने वैसे? मेरे पसंद कोनी थी, मेरी खिलाफ शादी कर रखी थी छोरे ने। अच्छा। बस उसे दिन तो मेरे या नू खटक गी थी अक या मन्ने इस घर में राखणी ए कोनी। क्यों? और तेरा एकला बेटा था यो, म्हारा बेटा कोनी था? तन्ने हमने कोनी देखी? शर्म आवे सै? किमे भी कहो भाई, बस मेरे या जिद्दी होगी, अर इस जिद तै मैं इतनी गिर गई। आप इस जिद तै इतने गिर गए और मैं अपने बालक तै कितने साल दूर रही, अपने आप ने कोसती रही, भगवान ने कोसती रही, हे भगवान, कि तन्ने मेरे ऐसे करम क्यों फोड़ दिए जो मेरा होती ए बालक खोस लिया माँ। तो तेरे सीने में कत्ती दिल कोन्या, पत्थर बन लिया था माँ? मैं तो जमा खत्म हो गई थी बेटी, बस मेरे ये अरमान थे। ना, ना माँ। अच्छे घर की बहू ल्याऊंगी, धन आली ल्याऊंगी, मैं गुट्ठी चैन पहरूंगी, बस और कोई।